हरसना खाने मुस्तफ़ा जी हमदोनात ऐं इस्लामी उलमा इकराम जा बयान हासिल करण जे लाइ सब्सक्राइब कंदा असांजे यूट्यूब चैनल जावेद भी मोराई खे। डायरेक्टर शानवाज़ अली कादरी। यत्लू अलैहिम आयातिका व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमता व युज़क्कीहिम इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। आमनतु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीमुर रऊफुर रहीम। वनहनु अला ज़ालिका लमिन अश-शाहिदीन वश-शाकिरीन वज़-ज़ाकिरीन वल-मुत्मईनीन वल-मूक़िनीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वाशान अरबी पाक जो मालिक नकबल औलाक जो वाली ज़मीनी अफ़लाक जो बलगल औलाद कमाली। बेशक मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया देखा पुरनूरा जुल्मत कई जदूरा कशफत जा बेजमाली। वसूं सुने जूं बेबयां गाए खुदा खुद जैं जो शान शाहिद सचो आहे कुरान हसनत ज़मीनी खिसाली। अहमद अली मलको फलक सलवात चेती सब खलक मोमिन पर तुम हर फलक सल्लू अलैहि वाली। दुरूद शरीफ बुलंद आवाज़। अल्लाहुम्मा सल्ली वसल्लिम व बारिक अला सय्यिदना व नबीना व हबीबना व तबीब कुलूबना व मौलाना व मवाना व मलाज़ना व मलजअना मुहम्मद अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व बारिक व सल्लिम। सब्सक्राइब कयो असांजे चैनल जावेद भी मोराई। मुंहिंजा अजीज तरीन भाइरो, प्यारी जमात सगोरी,
आलिया में रब्बे करीम जल जलालहू अमन वालहू अज़्ज़ कुरानहू मौलाए करीम जे कुरान करीम फुरकान अज़ीमा नंढी आयत सगोरी सरवरे कायनात फखरे मौजूदात हजरत मोहम्मद करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे ईद मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मुतल्लिक हिनाज या आयत सगोरी तिलावत कईया इंशाअल्लाह ताला मुख्तसर टाइम में कोशिश करे आयत सगोरी जो लफ्ज़ी तर्जुमो चंद जरूरी फवायद कवायद खास तौर ते नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे आमद ऐं तशरीफ आवरी जे मुतल्लिक़ बटले गाजूं तव्हां दोस्तन जी खिदमत में पेश कंदुसि। आखिर में दुआ पिनंदासीं रब्बे करीम खां ए मुंहिंजा मालिक छा इन दुखे दौर में असांखे ईमान जी सलामती नसीब फरमा। खुदावंदा ईमान जे दौलत सां असांखे माला माल फरमा। खुदावंदा आसमान ऐं ज़मीन जे आफ़तुनि ऐं मुसीबतुनि खां पनाह ॾे। खुदावंदा पंहिंजे प्यारे हबीब अरबी अजीब नूरानी नजीब हजरत मोहम्मद करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ऐं मज़हब जे असहाबन सगोरन आल बैतन सगोरन उलमा औलिया सुलहा रब्बे करीम इन्हनि जी सही ऐं सच्ची मोहब्बत नसीब फरमा। अजीज भाइरो कुरान करीम जी जेका आयत सगोरी आज तिलावत कई आहे असल में या आयत सगोरी जेका ऐसा खुदा जे प्यारे नबी बल्कि जब्दुल अंबिया सैयदना हजरत इब्राहिम वाला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम उन्हें महबूब जे दादे सोने इब्राहिम अलैहिस्सलाम दुआ घुरी हुई ऐं उहा दुआ ई तव्हां जे साम्हूं पढ़ी आहे पेश कई आहे। उन्हें दुआ में खुदा खां छा घुरियो अथसि वो इन सूरत सगोरी में वाज़े आहे। इन आयत सगोरी में रोशन आहे त इब्राहिम अलैहिस्सलाम पंहिंजे प्यारे रब्बे करीम खां छा घुरियो ऐं घुर उन वक़्तु कई हुई अहिड़े सईद मौक़े ते अहिड़ी पाक जाइ ते जंहिं जाइ जे लाइ रब थो फरमाए त पूरे जहान वारनि जे लाइ उहा जाइ हिदायत आहे। वो कहिड़ो मौक़ो हुयो, कहिड़ी जाइ हुई, कहिड़ो वक़्तु हुयो जॾहिं इब्राहिम अलैहिस्सलाम इहे दुआऊं घुरियूं हुयूं। अज़ीज़ तरीन भाइरो पहिरां कुरान करीम जे आयत जो तर्जुमो ॿुधो उन्हीअ खां बाद उहा जाइ उहो वक़्तु ऐं उहा अदा खुदा जे नबी जी ॾिसो त उन नबीअ रब करीम खां छा घुरियो आहे। तव्हां वरी
अल्लाह पाक जे उन्हें नेमतुन जो कदर करियो जो नदियन घुरियूं त मौला ये नेमत दे ऐं खुदा तव्हांखे वा अणघुरी नेमत अता फरमाई। सब्सक्राइब कयो असांजे चैनल जावेद कुरान करीम जा लफ़्ज़ वाज़िह कनि था। तव्हां बुलंद आवाज़ सां हिकिड़ो दफ़ो दुरूद शरीफ़ पढ़ो त आयत सगोरी जो तर्जुमो तव्हांखे अर्ज़ करियां। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदना व नबीना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व आलि बैतिहि व बारिक व सल्लिम अलैहि तस्लीमा। अल्लाह से इरशाद फरमाए, अल्लाह ताला फरमाए तो रब्बना वबास फीहिम रसूलन मिनहुम यतलू अलैहिम आयातिक व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत व युज़क्कीहिम इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। अल्लाह से जल्ल शानु फरमाए थो मुझो प्यारो नबी खलील जंहिंजे दोस्तीअ जो मां रब ऐलान कयो दुनिया वारो तव्हां बि ऐलान कंदा आहियो फलाणो मुंहिंजो दोस्त फलाणो मुंहिंजो यार, पर मां रब पाण थो ऐलान करियां हज़रत इब्राहिम मुंहिंजो दोस्त आहे, मुंहिंजो खलील आहे। वत्तख़ज़ल्लाहु इब्राहिम खलीला, दुनिया में मां इब्राहिम अलैहिस्सलाम खे पंहिंजो दोस्त बनायो। अल्लाह को फरमाए तो मुझो खलील मुझे सामने पंहिंजी दामन फैलाए थो, हथ खणे थो ऐं दुआ करी रब्बना हे असांजा पालनहार रब्बे करीम वबअस फीहिम रसूलन मिनहुम, मुझा मौला इन्हनि में मोकिल, तवज्जो करियो, इन्हनि में मोकिल दुनिया वारा परेशान आहिनि, कुफ्र में आहिनि, बेताब आहिनि, इन्हनि में मोकिल पंहिंजे प्यारे रसूल मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे यतलू अलैहिम आयातिक, ऐं वो तुंहिंजो महबूब अचे दुनिया में तो रब जूं आयतूं माण्हुनि खे पढ़ी ॿुधाए। वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत, क़ुरान करीम जो इल्म भी उनखे सेखारे, हिकमत भी उनखे सेखारे। क़ुरान ज़ाहिर बज़हूर असां वटि मौजूद आहे, हिकमत जो इल्म इहो आहे, बातिनी इल्म जो जंहिंखे मुस्तफ़ा नज़र करे त अहिड़ो ज़ाहिर बातिन जो आलिम बणिजी पवे जो वेठे वेठे अर्श फर्श जन्नत काइनात जे ज़रे ज़रे खे ॾिसी सघे। माना ज़ाहिर जो इल्म बि सेखारे ऐं हिकमत जो माना बातिन वारो इल्म बि उन्हनि खे सेखारे। नबी अचे इन शइ जे लाइ क़ुरान जो आयतूं पढ़ी ॿुधाए। ॿियो त ज़ाहिर ऐं बातिन जो इल्म हिकमत जो इल्म बि सेखारे। टी ॻाल्हि वयुज़क्कीहिम इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम, नापाकनि खे पाक बनाए। दुनिया कुफ्र सां भरियल आहे
पलीती सां भरेला, शिरक सां भरेला। तुंहिंजो मुस्तफा करीम अचे जंहिंखे नज़र करे त हुनखे पाक बनाए छॾे। मौला तूं अज़ीज़ आहीं, माना ग़ालिब हकीम आहीं, माना साहिब हिकमतुन जो आहीं। मुंहिंजा मौला ये मुंहिंजी दुआ क़बूल फरमा। तवज्जो करियो, हीअ दुआ कॾहिं घुरी हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं अल्लाह साईं जल शान हुआ हिकु ॾींहुं हुनखे हुकुम फरमायो। सब्सक्राइब कयो असांजे चैनल कहिड़ो? जावेद भी मोराई खे। अल्लाह फरमायो वइज़ यरफ़अ इब्राहीमुल क़वाइद मिनल बैत व इस्माईल रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। खुदा फरमाया इब्राहिम अलैहिस्सलाम मूं रब जो घर ठाहियो। अदा तवज्जो करियो, छा आहे कुछ ॻाल्हाईंदा भलो। माशाअल्लाह एतिरा थोरा बि कोन आहियो ऐं हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सना ॿुधो त चुस्त थी ॿुधो। तव्हांजो ईमान हुजणु खपे हिन शइ जे मथां। मुंहिंजो ईमान ऐं सलफ़ सालिहीन जो ईमान आहे, अहल बैतन ऐं सहाबनि जो ईमान आहे त जिते बि नबी साईं जो ज़िक्र ऐं मिलाद शरीफ़ थींदो आहे उते मां उहो पाण तशरीफ़ फरमाईंदा। अज़ीज़ भाउ, इन करे चुस्त थी रही ॿुध त अल्लाह जो प्यारो नबी उनखे रब थो हुकुम करे त मुंहिंजो घर ठाहे। छा ठाहे? भला तव्हां मूंखे ॿुधायो त घर जी ज़रूरत असांखे आहे न। जंहिंखे गर्मी लॻे, सर्दी लॻे, बचड़ा ॿार हुजनि, ज़ालूं हुजनि, अबो ऐं अम्मा हुजे, जेको पनाह वठे उन घर में तकलीफ़ुनि में, ख़ुदा त इन्हनि सभिनी शयुनि खां पाक आहे। ख़ुदा पाक आहे। अल्लाह खे न को गर्मी लॻे, न को सर्दी, न को निंड, का बि शइ न को अबो न को अम्मा। ख़ुदा पाक सभिनी खां पाक आहे। हिन ते क़ुरान करीम शाहिद आहे, ला ताख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द। मुंहिंजो रब करीम अहिड़ो आहे, क़ुरान करीम ॿुधाए थो जंहिंखे न का ओछराणी अचे, न को निंड अचे, निंड खां बि पाक आहे। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। देखिए, हिक वहदहु ला शरीक लह, जंहिंखे न कंहिंजो आहे न जाओ आहे, बेपनाह हिकमतुनि जो मालिक आहे, हुनजो को शरीक ई कोन्हे। जॾहिं सभिनी शयुनि खां ख़ुदा पाक आहे त ख़ुदा खे ज़रूरत ई कान्हे घर जी, पर ख़ुदा फरमायो इब्राहिम मुंहिंजो घर ठाहे। मुंहिंजा मौला तोखे त ज़रूरत ई कान्हे घर जी, छाजे लाइ तूं घर ठाहींदो? ख़ुदा फरमायो मुंहिंजूं हिकमतूं आहिनि न, मूंखे घर ठाराइणो आहे ऐं उहो मुंहिंजो घर चाहण वारनि जे लाइ हिदायत आहे। अल्लाह साईं मूंखे ॿुधाए किथे ठाहियां, तुंहिंजो हुकुम आहे, मूंखे जाइ ॿुधाए, नक्शो कढी ॾे, को इंजीनियर मोकिल, मज़दूर मोकिल। अल्लाह पाक जल शान उहा जाइ ॿुधाई। दिवाबिन गैर ज़ी ज़रअन। इब्राहिम अलैहिस्सलाम इहो घर अहिड़ी जाइ ते छा जेका वादी आहे हिकिड़ी गैराबाद, जिते शहर न, जिते माड़ियूं महल न, जिते होटलूं न, जिते सब्जी ऐं सावक न, जिते इंसाननि जी बुई कान्हे, पर पखी बि वॾे मुश्किल सां ईंदा आहिनि। इन बर्बादी में मुंहिंजो घर ठाहे। मुंहिंजा मोरा घर त ठाहिबो आहे आबादी में, जिते रोड हुजे, रस्तो हुजे, सहूलियत हुजे, पाणी हुजे। मुंहिंजा मोरा अहिड़ी जाइ ते ठाहिण मां फ़ाइदो
रब फरमायो तेरे के ठाहिण तुंहिंजो कम आहे इनखे आबाद करण मां रब करीम जो कम आहे छा आहे तूं आबाद आबाद कयईं उनखे हज़ारे वरे गुज़री विया पर जॾहिं असांजो नदी आहे त माण्हू पेरे उघाड़ा चोपड़ियूं पेरनि में जुती पाइण में दुरुस्त कान्हे का एराम में बच्चा तूं मथो उघाड़ो पेर उघाड़ा जॾहिं हाजी निकिरंदा आहिनि घर खां त ख़ुदा ॾिसे थो उन्हनि खां ज़ाल उन्हनि खां माल उन्हनि खां बच्चा उन्हनि खां वतन हर शइ विसरी वेंदी आहे इएं दीवाना हूंदा आहिनि लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक ला शरीक लक लब्बैक ख़ुदा जो हम्द ई सना पढ़ंदे पढ़ंदे इएं चरियनि वांगुरु मस्त बणिजी अल्लाह जे घर में सफ़र कंदा आहिनि ख़ुदा फरमाए छा आहे तूं आबाद माथो कयां मुंहिंजा मौला मां घर त तुंहिंजो ठाहियां पर मां राज़ो ई कोन आहियां मूं कॾहिं बि शाल न खयो आहे कॾहिं पेशी न हलाई आहे कॾहिं मस्तर जी महारत हासिल न कई आहे कॾहिं लेवल जी मूंखे ख़बर कान्हे मां कीअं ठाहींदुसि मूं कॾहिं ठाहियो ई कोन्हे पर तो रब जो हुकमात मां हाज़िर आहियां ख़ुदा ताला फरमायो इब्राहिम अलैहिस्सलाम पत्थर खणण लॻाइण रखण तुंहिंजो कमु आहे इनखे जोड़ण ऐं सिधो करण ऐं सिंगारण मां रब करीम जो कमु आहे ॾाढा सुस्त आहियो महबूब करीमनि जे महफ़िल में सुस्त न थियो हिकिड़ो शाइर फरमायो आहे सरवरे अंबिया की है महफिल सजी लीजिए अब मजा झूमते झूमते महबूब महफिल में जी झूमंदो आहे जो साईं तुंहिंजे झूमण खे ॾिसनि था हाणे त साईं अहिड़ियूं शयूं साबित कयूं आहिनि अॻे माण्हू चवंदो हो त हज़ारनि मेलनि ते मुंहिंजो महबूब कीअं ॾिसंदो आओ न इएं इंसानी बशरी हिकिड़ी तक़ाज़ाऊं आहिनि असांजो अकुल नाक़िस आहे पर तव्हां माण्हू हिकिड़ो जेको इस्लामाबाद में ॻाल्हाए ते टीवी ते सॼी दुनिया में ॾिसण में अचे थो आओ न माण्हू तोखे हर वक़्तु ॾिसे थो तुंहिंजा अमल बि ॾिसे थो तुंहिंजूं ख़ुशियूं बि ॾिसे थो ऐं ख़ासि तौर ते हिन महीने में त मुंहिंजा महबूब ॾिसंदा आहिनि त कहिड़ा आशिक मुंहिंजो मिलाद मल्हाइनि था कहिड़ा ख़ुशि था थियनि तूं कीअं ख़ुशि थिए सरवरे अंबिया की है महफिल सजी लीजिए अब मजा झूमते झूमते आप सुनते रहें मैं सुनाता रहूं जिक्र खैरुल वरा झूमते झूमते छा गुरु ने जिक्र में या रसूल अल्लाह कुछ नवासों का सदका अता कीजिए हम गरीबों की दामन को भर दीजिए या रसूल अल्लाह गुनहगार मुंहिंजा साईं बन सां भरियल आहियूं ओ मुंहिंजा साईं एतिरा गुनाह जो पुठियूं चिबियूं थी पवंदियूं ॿार न खणी सघंदासीं गुनाह सही न विदाई घोट बि हुनजो ज़िक्र कयो आहे फरमाए तूं पर वॾो ॿार वेझी न वणकार लेड़न जो लतीफ जे खयूं मुद मुदार वण जन त वण कंदा न त अॻियनि जे इख्तियार काॾे थियो कोहार काॾे थी हथड़ा खणी ॿार ॾाढो करो अथई उन ॿार जे लाइ हिते ई घुर या रसूल अल्लाह ॾाढो कमज़ोर आहियां ॾाढो हीनू आहियां अमल बिल्कुल ही कोन मुंहिंजा
जे आहिनि त ज़रे बराबर भी कोन आहिनि इनायत कर कीअं कुछ नवासों का सदका अता कीजिए हम फकीरों की दामन को भर दीजिए जिक्र सुनकर तेरा तेरी दरबार का आ गए हैं गदा झूमते झूमते अज तव्हांखे शादी में न कंहिं राग जे महफ़िल में न कंहिं वज़ीर जे दावत में न पर फ़ैसिलो करियो त मोहम्मद मुस्तफ़ा जा जानी बणिजी आया आहियो दावत भी मुस्तफ़ा जी आहे इन फ़कीर अब्दुल करीम जी न ही त ग़ुलाम हिनखे त मुस्तफ़ा ताक़त ॾिनी ऐं तव्हांजे मथां मुंहिंजे महबूब इनायत कई जो तव्हां हिन दावत में आहियो जे महबूब तव्हांखे न घुरायां त रब जो कसम आहे तव्हां कोन तवजह करियो मूं तव्हांखे अर्ज़ पे कयो त इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं उथियो आहे काबो करीम ठाहे थो अल्लाह पाक जल शानू जी मुंहिंजा मौलाना खे को इंजीनियर दे नक्शो न कढी दे ख़ुदा फरमायो मुंहिंजो घर आहे पाक मां रब पाक मुंहिंजे घर जो इंजीनियर भी पाक हुजणु खपे न करे मां मलाइकनि जो सरदार हज़रत जिब्रील थी मिलिया मुंहिंजा अज़ीज़ भाउ तवजह कजा नक्शो अहिड़ो तयार कयई अज भी ॾिस सॼी दुनिया हैरान अल्लाह जो घर चैन कुंडन सां आहे पर अहिड़ो हिकिड़ी कुंड ओलह ॾे बि ओभर ॾे हिकिड़ी मशरिक़ ॾे बि मग़रिब ॾे हिकिड़ी जुनूब ॾे बि शिमाल ॾे हिकिड़े ज़रे जो बि फ़र्क़ु कोन्हे ऐं सॼी दुनिया खे माप कंदे त रब जो घर पूरे रू ज़मीन जे विच में मिलंदो गिरावट जो भी फ़र्क़ु कोन्हे इंच जो भी फ़र्क़ु कोन्हे अल्लाह पाक पंहिंजो घर हिन काइनात जे विच में ठाराए कयो मौला हाणे घर त ठाहियो अथनि पर हथ मुंहिंजो भित ते जेसि ताईं मां बीठो आहियां पहुची चुको आहियां हाणे मूंखे हिते जिते झंग जिते मतिलबु त न पाणी न माण्हू न ॻोठ न आरो न काठी मुंहिंजा मौला न का ॾाकण न को तख़्त आहे कवाज़ो छा ते ठाहियां तुंहिंजो घर कीअं ठाहियां सुञ जो हूंदी त शयूं न मिलंदियूं न जाइ ते अल्लाह से फरमाया त परवाह न कर वत्तखज़ू मिन मकाम इब्राहीम मुसल्ला कुरान शायद आहे खुदा ताला हिकिड़ो पत्थर मोकिलियो मथां इब्राहिम अलैहिस्सलाम जी बेजान हिन में जान कान्हे हिन में रसा ॿधल कोन्हनि हिन में बिजली जो करंट कोन्हे हीअ लिफ्ट कान्हे हिन में ॾाका कोन्हनि पर तो नबीअनि जे पेरनि में मां पावर रखायो आहे मुंहिंजा सोना नबी हिन ते कदम रखंदे हुकुम कंदो वेंदे त मथे चढ़ त लिफ्ट वांगुरु मथे चढ़ी पवंदो हेठि लहो त लही पवंदो सॼे हल त हलंदो खॿे हल त हलंदो तुंहिंजे हुकुम जो ताबेदार आहे पत्थर मगर तुंहिंजो हुकुम मञींदो रहंदो हिन मां सादिर थियो त नबीअनि ऐं वलीअनि जे पेरनि में बि पावर आहे ॻाल्हायो आहे न हाणे घणा बद अक़ीदा माण्हू बणिजी विया आहिनि आउं त घणो करे इन ॻाल्हि खे न छेड़ींदो आहियां पर कुझु सिखो अल्लाह जे वलीअनि जी दामन पकड़ियो अल्लाह साईं जे महबूब दिलबर सां मोहबत करियो प्यार कयो कुर्बान थी वञो ने मुस्तफ़ा जे नाले सां जहिड़ा तहिड़ा पर बि मुंहिंजे मुस्तफ़ा जा थी पओ छो त नबीअनि ऐं वलीअनि खे वॾो पावर आहे सॼे दुनिया जा वहाबी गॾु कर जेके चवनि था त नदी असांजा रुआ पत्थर उन्हनि सां गॾु उॾामंदो ॻाल्हायो सही उॾामंदो कॾहिं बि न इन करे जो नदीअ जो पंहिंजो मक़ाम आहे वली जो पंहिंजो मक़ाम आहे तुंहिंजो मुंहिंजो पंहिंजो मक़ाम आहे अल्लाह ताला दर्जा रखिया आहिनि माण्हुनि जे अंदरि इंसाननि जे अंदरि जॾहिं काबो ठाहे तयारु कयईं चई मुंहिंजा मौला हाणे काबो ठाहियो आहे मूं इब्राहिम ऐं मुंहिंजे बचिड़े इस्माईल हू मज़दूर मां राज़ो
मुझी मर्जी आ सिंधी में चंदा कम लथो रखण विसरियो हाणे पत्थर इन जो कम पूरो थी वियो और ॿाहिरि खे अल्लाह से छा फरमायो वत्तखज़ू मिन मक़ाम इब्राहीम मुसल्ला खुदा फरमाए इब्राहीम अलैहिस्सलाम इने पत्थर खे उछलाए न इहो बेकार कोन्हे इने तो नबीअ जे पेरनि खे चुमियो आहे चुमियूं बि अहिड़ियूं हाजी ॾिसी आया उदाहरण जे मथे ते क़ुरान रख इब्राहीम अलैहिस्सलाम पेर रखियो पत्थर पर मेण थी पियो हज़ार वरी गुज़री विया आहिनि उन पत्थर में पेरनि मुबारकनि जा निशान आहिनि नामरनि जा कदमनि जा दिलनि जा इब्राहीम उछलाए न इनखे काटे में लॻाए मां रब ऐलान कंदुसि जंहिं पत्थर नबीअ जा पेर चुमिया दुनिया ईंदी हिते रुगो नस्ल पढ़ंदी तरह उन्हनि जा गुनाह लही वेंदा नारे तकबीर अल्लाहु अकबर नारे रिसालत या अल्लाह नारे तकीर नारे हैदरी इहो सादर थियो त अल्लाह जे नबी ऐं वलीअ जे पेरनि खे निकाशे लॻियो आहे ख़ुदा वटि इज़त वारी आहे हाणे घर ठही प्यार थी वियो हाणे ख़ुदा खे अर्ज़ थो करे नबी मुंहिंजा मौला घर ठाहियो मूंखे ॿुधाए त तोखे वणे थो या न राज़ो वीचारो घर ठाहींदो आहे मालिक खां इनाम हासिल करण जे लाइ हार पग हासिल करण जे लाइ वरी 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 फेरा ॾींदो आहे अलाह ॾाढी तुंहिंजी जाइ सुहिणी ठाही आहे तोखे वणे थी या न पसंदि अथई या न ख़ुदा फरमाए तो नबीअ ठाही आहे मूंखे ॾाढी वणे वणे थी त पोइ रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम मौला कबूल फरमा कबूल आहे मुंहिंजा रब जे कबूल अथई त मूंखे हिन जी मज़दूरी अदा कर छा अदा कर मां ख़ुदा ॾींदुसि न मज़दूरी क़ुरान शाहिद आहे इन्नल्लाह ला युज़ीअ अजर अमिल आमिलिन रब त कंहिं मज़दूर जी मज़दूरी ज़ाहिर न कंदो आहे इहो तूं आई जो मज़दूरियूं खाई वेंदियूं आहीं माण्हुनि जूं ज़ुल्म कंदो आहीं माण्हुनि सां मुंहिंजो मुस्तलाह फरमाए त मज़दूर खे मज़दूरी पघर सुकण खां अॻे ख़ुदा फरमाए इब्राहीम मां रब खां जेको घुरी सो तोखे ॾियां ज़ालूं खपनि सोणियूं मौला न औलाद जे लाइ तड़पे ते इस्माइल अलैहिस्सलाम बि ॾिनो मां इसहाक नबी बि ॾिनो मां जे चाहे त ॿिया बि पुट अता कई सोणा नबी चोॾीअ जे चंड जहिड़ा मुंहिंजा मौला न भला पूरी रूह ज़मीन जी बादशाही तोखे ॾियां मौला आसमाननि जी बादशाही ॾियां न अबू कुबैस जबल मके जा नंढा वॾा जबल तोखे सोना करे ॾियां मुंहिंजा मौला न भला ज़ुबान सां घुर जेको घुरंदो वञे मां रब वटि देरी कान्हे मां ॾींदो वेंदोसां ख़ुदा खे ताक़त आहे न हर शइ ॾेई सघे थो ॾिठो अथव न कखपति लखपति थी विया ख़ुदा ॾिनो हुननि खे पोइ जाइज़ कमाए न जाइज़ हलाल या हराम पर जो ख़ुदा ॾींदो आहे ऐं माण्हू खे मौला जे तूं चईं थो त मूंखे ख़बर आहे कहिड़ी इज़ा अराद शैयन ऐं यक़ूल लहू कुन फयकून तूं आसमान ठाहीं ज़मीनूं ठाहीं पहाड़ जबल सोना करी तोखे देर न लॻंदी रुगो कुन अरबी जो लफ़्ज़ आहे काफ़ ऐं नून माना ठही पर इहो चवंदो न आहीं इरादो कंदो आहीं पर उहा शइ ठही वेंदी आहे मौला तूं अहिड़ो कादिर आहीं तव्हांखे सभु कुझु ॾेई सघीं थो पर मूंखे इहे शयूं कोन खपनि मां हिकिड़ी ॿी शइ जो तोखां
तवजह कजा तो कड़ी कोई थक जी तो कोन जायो अले मान ली दांडी कान खाजी में वदा पिटियो माके तो वैसा मुला आयो सा सर विनाय शिकई न न अली रफा छातो गुण चाही एकड़ो शायर आपने तर्जुमो कयो वो भी बुध ऐं भिदाई घोट जो शेर भी बुध कुरान करी उर्दू जो शायर फरमाए तो उनजी महबूबन करीम सा मोहब्बत ॾिस ऐं ॾिस तो कहिड़ा अल्फाज सुहिणा चया आहिनि इब्राहिम छा घुरियो मुंहिंजा मौला नज़र माल औलाद घर मांगते हैं हबीबे खुदा की नजर मांगते हैं गद पढ़ायो नजर माल औलाद घर मांगते हैं हबीबे खुदा की नजर मांगते हैं हिदाई सूंगो फरमाए आंदियों कूंज करीब जूं वाधायूं वा मन मुरादूं पुनियूं थियूं सरहायूं सा मन मुरादूं पुनियूं थियूं सरहायूं सा आंदा से अल्लाह सद मुय जा साद प्यार बेंदो फरमाए तड़तमा कियायो पखे पई त पचार ओ पखी जेके झंग जा जानवर हुया न खुदा जो कसमा बुखारी शरीफ जी हदीस आ त मुंहिंजो मुस्तफा आयो त जानवर ने हिक ॿिए खे मुबारक तड़तमा कियायो पखे पई त पचार नंढी वॾी गंदरी पूयूं पोए हार मरगन मलाहन जा बांधीअ मथे बार वॾी सघ जमाल जो मयायूं खणी माफ़ करायई महबूब आयो दुनिया में पर कॾहिं आयो ऐं मुस्तफा क्या घुरियो तूं ई मां त कुझु बि कोन आहियूं तूं खलील थो दुआ घुरे हथ झलियो ॾिठा मौला काबे जी मज़दूरी रे पर कहड़ी रब्बना वबअस फीहिम रसूलन मिनहुम यतलू अलैहिम आयातिक वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत वयुज़क्कीहिम इन्नक अंतल अज़ीज़ुल हकीम ओ मुझा माल पूछा ओ कायनात जा रब है ओ खालिक कायनात मां खलील के जालूम में बच्चान में सोना जबलन में बादशाहियों में इमारत वजारत में पर मुझो सवाल थे इनके मोहम्मद करीम जी हिकड़ी नजर खपे अरे नबियन के मुझा अजीज भा मुस्तफा जी जरूरत आहे हिक नजर जी नबी तड़पन पिया ॿुधाया त असांखे तड़पण खपे आओ न कालायो मसादा पर ॿीहर दावत न ॾिजो तव्हांजी मर्ज़ी आहे अथव न घर में सभु कुझु पर जॾहिं ज़िक्र कंदो आहीं न हिकिड़ी शाइर फरमायो ओ बेहद बख़्शिश जा लखे बाब खुलिया जेके जाॻिया तुन खे ताज मिलिया सिंधी त पढ़ाईंदो ओ बेहद बख़्शिश जा लखे बाब खुलिया जेके जाॻिया तुन खे ताज मिलिया तो न तलब कई विया इनाम हलिया तो न तलब कई विया इनाम हलिया ओ सुते सजण विया कल कान पई अदियूं रात सुर लात लई बोली बाजारी कुर्बन वारी कही अदियूं रात सुर मोकियो न विया
मोरे वारा हटिया घर छॾिया तुंहिंजे महफ़िल में मुंहिंजो मोहम्मद अरबी आयो मता रात ईअं गुज़री वञई। अज़ीज़ भाउ कदुरु कर ख़ुदा ॾिसे थो मुंहिंजे महूअ जी सना कंदे ॿुधंदे त नेण ठरी पवंदे तकलीफ़ूं लही पवंदे कर्ज़ मर्ज़ दूर थी वेंदे दुख दूर थी वेंदे पोइ जेको कल्ब कटियल अथई न इहो आईने वांगुरु साफ़ थी अज़ीज़ भाउ नबी ख़ुदा जो खलील ख़ुदा जो कसम खलीलुल्लाह जंहिंते बार बाग बंदी पई हुई जंहिं पुट खे पुठो पे काती न थे वही ख़ुदा जी ज़ात बाबरकात फरमाए इब्राहिम कुर्बानी तुंहिंजी क़बूल आहे पर इस्माइल पुसंदो कोन जो इन में मोहम्मद जो नूर आहे नबी जो नस्ल न मां जारी थींदो तो उहो खलील तो दुआ घुरो मुंहिंजा मौला मूंखे हिकु नज़र मुस्तफ़ा जी ज़रूरत कंहिंजी ज़रूरत आहे ॾाढा त ॻाल्हायो तव्हांखे ज़रूरत आहे मुंहिंजा अज़ीज़ भाउ ये ज़रूरत थई त मिलाद मल्हाए मुंहिंजो महू राज़ी थींदो आहे ॾाढो थींदो आहे हिकिड़ो मशहूरु वाक़ियो आयो ॿुधायां अॻे दफ़े जे ॿुधायो हुजे तव्हांखे त मूंखे यादि ॾियारिजो त वरी ॿियो ॿुधायां छो त मां अहिड़ो को ख़ासि वाइज़ न मुंहिंजो बाबो वाइज़ न कंदो आलिम सगोरो वॾो हो मगर फ़क़ीर माण्हू हो मूंखे त मिड़ेई साईं वॾे दुआ कई मस्जिद में जुमो पढ़ा तॾहिं मां वाइज़ थी वियुसि हाणे अब्दुल करीम खे अर्ज़ु कयुमि दादा मां नाख़ुशि आहियां मूंखे दास्तनि झलियो आहे त तकरीर न कर ऐं तोखे फिफड़ में तकलीफ़ आहे फलाणो मर्ज़ आहे ही आहे पर मां जॾहिं साईं जी तारीफ़ कंदो आहियां मूंखे कसम आहे रब्बे करीम जो त मुंहिंजूं बीमारी लही उन वक़्तु महसूस कंदो आहियां बिल्कुलु ई त का ताक़त आहे जंहिंजी नज़र आहे जो ॻाल्हि खां पोइ त जहिड़ो हाल हूंदो आहे अज़ीज़ भाउ तूं इहे ॻाल्हियूं हटा ही वाइज़ जेको आहे तुंहिंजे लाइ न हिन आज जो वाइज़ न ही ॿ टे ॻाल्हियूं मुंहिंजे मुस्तफ़ा जी शान जूं अथई जे ॿुधी अमल कंदे त दुनिया आख़िरत जूं साद तूं रब नसीब कंदे अज़ीज़ भाउ बगदाद शरीफ़ में हिकिड़ो माण्हू महबूबनि जो उर्स मल्हाईंदो किथे ताज़ा ॻाल्हायो अल्लाह बगदाद शरीफ़ जो न जॾहिं नालो वरितो अथनि न त कनेक्शन बगदाद सां जुड़ी वियो आहे उते अहिड़ो जहान आहे जेको ख़ुदा पाक जो कसम आहे उन जो ऐलान आहे जेको मुंहिंजो मुरीद क़यामत ताईं थिए उनजे क़बर ऐं जन्नत जो मां ज़ामिन आहियां उहो कामिल पीर याना आशिक रूमी तो फरमाए दरमियाने औलिया क्यों मोहम्मद दरमियाने अंबिया ही मुझो पीर कामिल पीर पीरन जो पीर रोशन ज़मीर जनादे दस्तगीर सैयदना मुर्शिदना अब्दुल कादिर जिलानी रहमतुल्लाह तआला अलैह वलियन में इए आज नबियन में मोहम्मद अरबी आहे हिकिड़े दोस्त मिंथ कई आहे त करामत महू सुवानी जी फलाणी ॿुधाए मां चयोमांसि त मौज़ू आहे अॼु महू जे मिलाद जो वरी अॻियां यारहीं शरीफ़ अचे थी पर हथ ॿधाई कसम तव्हां मोकल जो त ॿुधाए छॾियां ईअं त कोई न वरी ॿीहर वाइद ते ई न अचो मौलाना जामी रहमतुल्लाह तआला अलैहि फरमाए अहिड़ो आशिक मुस्तफ़ा जो जंहिं इहे करामत लिखी आहे जेको फरमाए थो त महबूबन करीमन जी हज ते थिए विस त मूंखे ज़ियारत थी
तड़प वधी मक्के मां निकरा थियो नबी साईं गवर्नर खे ज़ियारत कराई मक्के जे खे जामीअ खे मदीने न छॾिया माहूद तड़पे पियो जे ईंदो तरह चणी दरिया मां छा पींदी साईं फरमायो त न एॾी मोहबत अथसि जे इन मोहबत सां मुंहिंजे मदीने में आयो त मां मुहम्मद कबर मुबारक मां ॿाहिरि निकिरी भाकुर पाईंदोसांसि क़यामत अची वेंदी इन करे घड़ी खन रखी जेल में रखियाऊंसि त रात जो महबूब खे सॾे थो ॻाल्हायो कंहिंखे नसीमा जान बे बुतहा गुज़र कुन अहवाल मुहम्मद रा ख़बर कुन ओ बाबे सबा भुलंदो आई सुबुह जो लॻंदो आई वाह जॾहिं तुंहिंजो मदीने मां गुज़र थिए त मुहम्मद अरबी खे मुंहिंजा सलाम पहुचाइजा तुई सुल्तान आलम या मुहम्मद तूं ॿिन्ही जहाननि जो सरदार आहीं इनायत फरमा मूं ते हिकिड़ी नज़र कर सम्झो था रात जो रोए पियो गवर्नर उन जूं पुकारूं ॿुधी तड़पण लॻो आहे वरी नबी साईं ज़ियारत करायसि गवर्नर ॿुधा छा थो चई या रसूल अल्लाह तुंहिंजो आशिका रोए पियो बेताब मोकल ॾे त ॿाहिरि कढांसि नबी फरमायो त न हिनखे ज़ियारत कराईंदुसि वरी हिन जे सीने ते हथ घुमाईंदुसि हिन जा जज़्बात थधा थींदा जे न मूंखे एॾो प्यारो आहे जो हितां निकिरंदो त मां मुहम्मद ॿाहिरि निकिरी ईंदुसि तूं बि अहिड़ो आशिक़ महबूब जो थी ऐं ख़ुदा जो कसम सलाद सगोरी न घणी पढ़ंदे त रात जो रोंदे महबूब भाकुर पाए परचाईंदे का दुखी ॻाल्हि कान्हे उहो दुनिया खे थुक आहे दुनिया खे परे उछलाए दुनिया बि भली हुजे पर दुनिया बि मुंहिंजे महबूब दिलबर जे लाइ हुजे उनजे दीन जे लाइ हुजे बच्चन जे लाइ हलाल रिज़्क़ कमाई त इबादत में शामिल आहे नबी फरमायो त अल कासिब हबीबुल्लाह जेको पंहिंजे बच्चन लाइ कमायो क़यामत जे ॾींहुं रब जो दोस्त हो जो बि गुनाह कोन्हे मगर मुंहिंजा अज़ीज़ भाउ वक़्त कढ रात जो ॾींहं जो उथंदे वेहंदे बिस्तरे में कमकार में दुकान में ज़बान ते मुस्तफा जी सलात हुजे क़ल्ब में रब जो ज़िक्र नालो अल्लाह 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 नक्श थियल हुजे दस्त बकार दिल बयार हथ कम सां हुजे पर दिल यार सां ॻंढियल हुजे त बेड़ो पाक ॻाल्हायो आओ या न अज़ीज़ भाउ कहिड़ी ॻाल्हि ते ॿुधाई मां यादि थियल आहिनि मौलाना जामी रहमतुल्लाह ताला अलैहि उहा बगदाद वारे साईं जी बि ॻाल्हि ॿुधाए त बगदाद शरीफ़ जे शहर में हिकिड़ो शख़्स हूंदो जेको नबी साईं जो उर्स मल्हाईंदो छा मल्हाईंदो ॾाढा ॻाल्हायो हीअ उर्स मुबारक आहे न हे अब्दुल करीम फ़कीर जी पंहिंजी शादी त कान्हे न पुट जी न भाउ जी न अबे जी न चाचे जी न मामे जी दावत मुस्तफा पोइ दावत मल्हाईंदो हुयो उन हिकिड़ो यहूदी रहंदो हुयुसि हिन दावत करण जे वारे जो नालो हुयो इब्राहिम बगदाद उन यहूदीअ खां ज़ाल पुछो त मिया चरियो आहे को इब्राहिम हर साल लख लुटाईंदो आहे कालीन अतर अंबीर शमादान गुलाब मुश्क ऐं हलवा ज़रदा फ्रूट तमाम घणो ख़र्च कंदो आहे दावत न पुट जी न भाउ जी न पीउ जी आख़िरी हेॾो ख़र्च करे छाजे लाइ थियो त को चरियो आहे पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त मैदान हमेशह चरिया खपंदा आहिनि पोइ जेके लेखा कंदा आहिनि रहिजी वेंदा मुंहिंजो मुर्शिद लतीफ़ थो फरमाए अल्लाह दाही मथियां दायूं ॾुख ॾिसनि मुसामू पिरियन भोलाई में भाल क्या पर इहे बि न सम्झजा
तो मां बुरो आया, मां किन्नू आया, कोझो आया, सरकार जो उस मलाइन मुंह वटि बींदो। लतीफ़ तो फरमाए चंगन साण चंगायूं हर कोई हो, पर तो जीअं करे न कोई बुरन साण भलायूं। माई थी चवे मुड़स खे चरियो आहे को इब्राहिम छा लाइ एॾो ख़र्च कयो अथसि। माण्हू चवंदा न जेके फिरियल तव्हां त अलहमदुलिल्लाह न अब्दुल करीम हेॾो खणी ख़र्च कयो आहे, मस्जिद में लाउडो रखे खणी कराए आहे, दावत मुस्तफा जी थी वञे हा। अॼु भाउ तवजह सां ॿुधजा, मुड़ुस जे त चरी दावत हिन जे पुट जी, भाउ जी, पीउ जी न, पर हिन नबीअनि जे सरदार मुहम्मद जी दावत कई आहे। हाणे माई जो हिकिड़ो सुवाल ॿुधा, तवजह कजा। भुतार जंहिंजी दावत कबी आहे उहो ईंदो आहे दावत में। मूं त कॾहिं कोन ॾिठो त इब्राहिम जे दावत में मुहम्मद अरबी आयो। तूं ही चरी हे ॻाल्हियूं न कर, माफ़ करे सुम्ही रह। वठी हुन ते तंज़ कयईं, मज़ाक, माई सुम्ही रही। मगर तवजह कजा, जेको ज़िक्र मुस्तफा जो करे सुम्हंदो आहे उनखे रात जो ज़ियारत बि मुस्तफा जी थींदी आहे। न था जे ॾींहं जो हर काईंदो त राति जो खबी खबी पियो कंदो न। ॾींहं जो गारियूं ॾींदो, राति जो गारियूं पियो ॾींदो। ॾींहं जो क़ुरान पढ़ंदो त राति जो निंड में बि क़ुरान पियो पढ़ंदो। अज़ीज़ भाउ, माई सुम्ही रही, ख्वाब में ॾिसे थी ॾेढे मदीने तैयबा खां हिकिड़ो काफ़िलो पियो अचे। मदीनो जो ॾिठाई न त दिलि रोशन थी वियसि, थींदी न। छो? महबूब खुदा का है दरबार मदीने में। गॾु पढ़ायो, महबूब खुदा का है दरबार मदीने में। इस उम्मत आसी का है गमख्वार मदीने में। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। आबवान शुरू थी वियसि, बेताब थी पई। उन्हें कतार खे ॾिसी निहारे पई हिकिड़ो जवान उठ ते सवार, उन में जुर्मत, उनखे झुलूं, उन सां लखे मलाइका गॾु, हर तरफ़ आवाज़ आहे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लल्लाहु अलैहि या हबीब अल्लाह। पखी बखण, वण टिण, वारीअ जा ज़रड़ा, बगदाद जो जंगल, जानवर, वण, सितारा, जंहिं शइ ॾे कन ॾे उनजे ज़ुबान ते मुहम्मद अरबी जो दुरूद ऐं सलाम हुजे। ईअं निकिरी पई ॿार तकड़ी डुकंदी आई। उन जवान खां बि ॿुध पुछे, साईं तूं केरु आहीं? सोना त मूं घणा ॾिठा पर तो जहिड़ो ॾिठुमि ई कोन को। ॿुधाए मुस्तफा जहिड़ो को थींदो? को सोनो थींदो न। पर अॼु जा उम्मती अहिड़ा त हरामी पैदा थिया आहिनि जेके चवंदा मोहम्मद ओसा जहिड़ो आहे। चए थी साईं मूंखे कसम आहे रब जो, मां तो जहिड़ो सोनू ॾिठो ई कोन्हे, मूंखे तारीफ़ करा। मूं फरमायो त मां तारीफ़नी, मूंखे नथी सुञाणी। साईं न, मां अड़ियनि जो आधार, ज़ईफ़नि जो ज़ामिन, हीणनि जो हमरा, यतीमनि जो मुहाफ़िज़। ॿुधा, जेको मूंखे सॾु करे त हे मां जी सां जवाब ॾींदो आहियां। आसमान में अहमद ऐं ज़मीन में मुहम्मद आहियां। तवजह कजा, साईं पर तूं त मदीने में रहंदो आहीं। पर मदीने में रहंदो आहियां।
पर आशिकनि जे सीने में विरहंदो आहियां। साईं भला केॾे थो वञी, हेड़ी कतार बि कॾहिं न ॾिठमि, हेड़ा उठ बि न ॾिठमि, हेड़ी जमात बि न ॾिठमि। लतीफ़ घोट उन कतार जो ज़िक्र कयो आहे। गेचा आयो काफ़िलो जंहिंजो साथ धणी सरवान, वार वढे वागू करिया पवाहूं द पलाण, वार वढे वागू करिया पवाहूं द पलाण, जहिड़ो पुनल पाण तड़ी सिट सजण जे साथ जी। पिटाई खे ज़ियारत थी पर ख्वाब में ही साईं मुस्तफा अचन जा उठन ते जॾहिं न आया वरी महूअ विया त उठन खे पिट ॾिनई। उठ त आरी जा मजा ये मारी सब मरन, घर वठे गोरन खे ये तोदा कीन तगन, पोइ मारी सब मरन जन पुनल नियो पाण सां। वरी उते जो उते दुआ कई। उठ त आरी जाम जा ये मारी शल बचन, घर न वठे गोरन खे ये तोदा शल तगन, पोइ मारी सब बचन जन पुनल प्यादो न कयो। मुंहिंजा अज़ीज़ भाउ, माई बेताब थी पई, महबूब तूं केॾे थो वञी, भला मूंखे ॿुधाए त सही। साईं फरमाया त जेको न मुंहिंजी दावत कंदो आहे उन दावत में मां मोहम्मद ईंदो आहियां। यार मुंहिंजो त ईमान आहे त हिते बि मुंहिंजो महबूब आयो। ॿुधा कसम ॾेई थो, का तकलीफ़ आहे जेके दुख गणतियूं बीमारियूं विश्वास सभु ख़तम, इहो तॾहिं थींदो जॾहिं महबूब जी नज़र अचे, आमद हुजे। साईं जे तूं मुंहुं कलमू ई कोन पढ़ियो अथई, कलमू त कम अज़ कम पढ़, ॿिया कम त छा पोइ भला पोइ हाणे ई मूंखे ख़्वाब में पढ़ा कलमू। साईं फरमायो त पढ़। छा पढ़ायांसि? ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कलमू शरीफ पढ़ियाई। साईं फरमाया त हल पढ़ाई तुंहिंजे घर। अल्लाह अल्लाह मुंहिंजे महबूब इहो न ॾिठो अथई यहूदियाणी आहे, अमल सुठा कोन्हनि, सॼी उमिरि मुखालफ़त कई अथसि, पर हिकिड़ो दफ़ो कलमू पढ़ियईं त रहमत लिल आलमीन उनजो महिमान बणिजी वियो। अला तो त सत पुश्त मुस्लमान आहीं, आहो न? तुंहिंजो बाबो, तुंहिंजो दादो, तुंहिंजी अम्मा, तुंहिंजी नानी, तुंहिंजी पढ़नि मां तुंहिंजो सिलसिलो ई मुस्लमान आहे। तूं त रुॻो तवजह कने त महबूब भाकुर पाईंदा। साईं आया हुनजे घर में, लतीफ़ घोट तो फरमाए त गंद जनी जे गोद में पागोड़े पोशाक। तवजह आहे? गंद जनी जे गोद में पागोड़े पोशाक, तनी जे उताक मुंहिंजो रणल विझी आयो। महबूब आयो, कलमू शरीफ पढ़ी आई, निक मां उथी पई, ख्याल कई त मुड़स खे जागाया त उथी तूं कलमू पढ़, मोहम्मद अरबी असांजे घर आयो आहे, तूं बि मुस्लमान थी, अञा सॾु नथी करे, ॻाल्हाए नथी, रली लाहे थो मुड़स, चए थो मुंहिंजी कुंवार मूंखे न ॿुधाए, जंहिं जॉन अरबी मुस्तफा हसनैन जे नाले तोखे कलमू पढ़ायो न मूंखे बि कलमू पढ़ाए छॾियो। नबी ईंदो आहे न मिलाशन में, ख़ुशी हुनजी मल्हार, ही महीनो ई ख़ुशियुनि जो अथई। तॾहिं हिकु शाइर फरमायो, निसार तेरी चहल पहल पर हज़ारों ईदे रबी अव्वल, निसार तेरी चहल पहल पर
हजारों ईदें रबी अव्वल सवाए शैतान के इस जहां में सभी तो खुशियां मना रहे हैं। शैतान खे खुशी कान थी मुस्तफा जे आमद ते, ॿिया वरी शैतान जी औलाद उहे ख़ुशि न थींदा आहिनि, बाक़ी सॼी दुनिया मोहम्मद जी ख़ुशी मल्हाए। हाणे इन तरह ॿ ॻाल्हियूं ॿुधो त पोइ दुआ घुरो ख़ैर जी। दुरूद शरीफ़ बि 2-3 दफ़ा पढ़ंदा। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व नबीना मुहम्मद। त हिकु ॾींहुं मुंहिंजो साईं बगदाद वारो पीर बगदाद शरीफ़ जे जामे मस्जिद में वियो। ॻाल्हायो किथे? ही मिस्कीन और मस्जिद अखियुनि सां ॾिसी आयो आहे। पाण जिते वेहंदा हुआ अल्लाह साईं उहा जाइ नसीब कई। रमज़ान शरीफ़ जो महीनो मशहूर करामत आहे। हिकिड़ो मुरीद उथियो, साईं महिरबानी कर अॼु रोज़ो मुंहिंजे घर में खोल। ॻाल्हायो किथे? रोज़ो। साईं फरमायो तुंहिंजी दावत क़बूल। वरी को ॿियो मसू थी पियो, साईं महिरबानी कर मां त अॻे ई घर चई आयो आहियां पंहिंजे कुंवार खे लंगर तयार थी वियो, महिरबानी करे रोज़ो मुंहिंजे घर खोल। साईं फरमाया तुंहिंजी दावत क़बूल। वरी टियों थियो, 70 ॼणा उथिया, 70 ॼणा। ॻाल्हायो घणा? 70। मुनाफ़िक़ त उन ज़माने में हुया न, हुया? हाणे जो आहिनि उन ज़माने में त पाण में सरगोशूं करण लॻाया। ही कहिड़ो पीर चयो पोइ 70 ॼणनि खे लटो चवंदा आहियो तो होॾा ई पीर जे लाइ सणधी दावत हूंदसि। माना एतिराज़ कंदा रहिया मगर साईं वेठो रहियो। तव्हांजो मग़रिब जी अज़ान आई ऐं निमाज़ बि उते पढ़ियाऊं, रोज़ो बि उते खोलियाऊं। सुभान अल्लाह। पाण में चवण लॻाया त सभिनी खे ॿुड़ी ॾेई मगर साईं सलाम वरायो। हिकिड़ो जवान उथी बीठो, मस्त हुयो, दीवानो हुयो। यारो मूंखे मुबारक कयो, मुंहिंजो पीर अब्दुल कादिर जीलानी जो मूं वटि रोज़ो खोलण आयो। टियों थियो, यार मूंखे मुबारक कयो, मूं वटि आयो साईं। टियों थियो, 70 ॼणा उथिया। साईं जलाल में आया। फ़कीरो तव्हां त 70 आयो, पर 70,000 हुजनि हा त मां अब्दुल कादिर जीलानी हिते बि निमाज़ पढ़ाए रोज़ो खोलियां, तव्हांजे घरनि में बि पहुची वञा। या कहावत हिकिड़े मौली साहब कई बयान, कंहिं अहिड़े माण्हू ॿुधी जेको पीरान पीर जो मुखालिफ़ तवजो आहे तव्हांजो? ख़ुदा पनाह ॾींदो। छो त सोणे बगदाद वारे जो जेको मुखालिफ़ थियो न त पेड़ो ई ॿुधुसि, कंहिंखे ई फेरो। तवजो कजा। नाल जो ॿुधाई न सही न सघियो, उन मास्टर मां वठी भॻो हुई कंदो तौबा तौबा त शिरक आहे। अल्लाह हर जाइ ते हाज़िर नाज़िर आहे। पीरान पीर कीअं हर जाइ ते पहुचंदो? घर आयो ज़ाल चिस्त में दावत ते वेहे सह कंदो आयो, ही ख़ैर त थई। चई त मुई ॻाल्हि न पुछ। मुला हिकिड़ो सो अहिड़ो कूड़ हयईं मस्जिद में मिंबर ते त पीरान पीर 70 ॼणनि जी दावत में वियो। माइनि खे मिड़े पीरनि सां वधीक मोहबत हूंदी आहे, अक़ीदो वधीक हूंदो अथनि। आओ न हाणे त देर पनाह जे खारो हूंदो हिकिड़ी पोड़ीअ खे मथे ते पोयां 200 खनि औरतूं गॾु केरु कोन हूंदो, मङण हार गॾु हूंदो। बाबा हलो पीर ते। अलाह पनाह। मुस्लमानो गैरत करियो। नबी साईं फरमायो जंहिंखे गैरत कान्हे उहो उनखे ईमान कोन्हे। नबी साईं फरमायो छोड़े न छॾ।
ए ज़ियारत ते बिल्कुल वञनि पर पर्दे सां। जेकर धारिया माण्हू आहिनि बेपर्दगी या त न वञनि ऐं कीअं वञनि उते वञी क़ुर पढ़नि। ईअं न रस्तो हुनजो बटको हुजे हिकिड़ो ई मंगलवार जो सभिनी खे संभाले, ईअं न मुंहिंजा अज़ीज़ भाउ। ॾिस सोच ऐं पंहिंजे अफ़ाल ऐं अमाल ते रो। नतीब घोट फरमायो रोयो वेठी रो खिल तॾहिं जॾहिं ख़ैर थिए। रोयो वेठी रो खिल तॾहिं जॾहिं ख़ैर थिए। अञा मथां तो थी भोरी भुल बुझई। अञा घणा मरहला अथई, सकरात, कब्र, क़यामत, वाहिदुल क़हार जे दरबार जी हाज़िरी। खिल जा तॾहिं जॾहिं मां कामयाब थी वई। मुंहिंजा अज़ीज़ भाउ ख़बर तॾहिं पई घर पहुतो वीचारो चयाणी मानी दावत में न खाजमि। ॾाढा ॿिया अब्दुल करीम कुकड़ कबाब पुला ठाराया पर मुले पिण सां मूंखे निरव कयो। मां भॼी आयो आहियां। हाणे मां तड़ु करे सोचां मानी मुंहिंजे लाइ पचा। तवजह सां ॿुधजो। वियो तड़ु करण, वञी पाणीअ में टुॿी ॾिनई। ॿाहिरि निकितो त कपिड़ा बि न हुया, नहर बि न हुई, मर्द मां माही थी पियो। अबा ख़ुदा कादिर आहे न जे मथां। ख़ुदा जे कुदरत ते त एतबार अथव न। वठी टंगूं ॿाहूं मिलाए ॿिए सां घणा ज़ुल्म थी वियो। मर्द मां माही काश नज़र न अचे करे हेॾे भॼे करे हेॾे उत्तर खां हिकिड़ो जवान घोड़े ते चढ़ियो थे आयो सो बथ फाणी घोड़े ते विहारे घर वठी वञी निकाह कई। 7 साल उन वटि रहियो ऐं 7 ॿार ॼणे। हाणे तव्हां ॿुधायो त जे 7 ॿार ॼणे हूंदा आहिनि मुड़ुस चेल भॼी वेंदी हुजे। आओ न मां चवंदो आहियां त जेके पीरान पीर खे नथा मञनि ख़ुदा करे हिननि खे कोई घोड़े वारो मिली वञे सिधो करे छॾे। वठी रोए पंहिंजे मुंहं सां ज़ुल्म थी वियो मूंसां मर्द मां माई। पर हाणे ॾचे में त पौड़ो पइजी वियो। मुड़ुस खे चई त कपिड़ा धोई चाहे को वाटर हो का नहर हुई कपिड़ा धोई वई औरतुनि जा पाणी में जो टुॿी ॾिनई। ॿाहिरि निकितो नवा औरत हुई मर्द बणिजी वियो। कपिड़ा बि उहे हुया, नहर बि उहे हुई। कपिड़ा पाए करे तकड़ में उबता सुबता वठी भॻो त मथां घोड़े वारो पहुची वञे। बढ़िया भॼ भॼा साल फिटी थई हेॾा डुकंदो आयो आहीं। वरी मां अटो बि न ॻोल्हियो त तूं वरी सां कंदो आयो आहीं। चेड़े मार पई मूंखां न पुछ अटो न मूं 7 साल गुज़ारिया आहिनि। मां मर्द मां माई 12 ॼणा 7 चरियो त कोन थियो मर्द मां माई कीअं थींदी। चई त क़ुर जो कसम आहे मां मर्द मां माई मूंसां न हालत। माई खे ख्याल आयो ओ बेवकूफ़ मुंहिंजे पीरनि जे पीर अब्दुल कादिर जिलानी खे न मञी तॾहिं सज़ा आई थई। हाणे बि मञ न त वरी बि बेड़ो ॿुधी वेंदो। अज़ीज़ भाउ तवजह कजा हीअ ॻाल्हि न नबी साईं फरमायो सासिता जी हदीसा मन आदाली वलियन फ़क़द आज़नतहु बिल हर्ब। रब थो फरमाए कंहिं बि वलीअ सां कंहिं दुश्मनी कई त मां रब हिनखे जंग जो ऐलान कंदो आहियां। वलीअ सां नथो फिटाई मां रब सां थो फिटाई। ख़ुदा जा दोस्त अहिड़ा प्यारा हूंदा आहिनि। मुंहिंजे ॻाल्हि ते बगदाद शरीफ़ वारी ते अर्ज़ु कयो या करामत बि तव्हांखे ॿुधाई। हाणे ॿुधो त इब्राहिम अलैहिस्सलाम दुआ घुरी त रब मुस्तफ़ा खे मोकिल।
ॻाल्हायो कंहिंखे दुरूद शरीफ़ पढ़ंदा अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व आलि बैतिहि व बारिक व सल्लिम अलैहि तस्लीमा। इब्राहिम अलैहिस्सलाम जी दुआ जो लफ़्ज़ आहे वबस मुंहिंजा मौला मुस्तफ़ा खे मोकिल। ॻाल्हाए छा राता तक़रीबन पढ़ियल लिखियल दोस्त आयो मोकिलबो उनखे आहे जेको अॻे ई तयारु आओ न अॻे ई ठहियल हुजे उन जो अॻे ई वजूद हुजे। इब्राहिम अलैहिस्सलाम ईअं छो चयो त मुंहिंजा मौला अॻे ई मोकिल छो त नबीअ जो अक़ीदो हुयो त मुहम्मद मुस्तफ़ा अव्वल आहे। आओ नबी साईं खे टे ज़माना लॻा हिकिड़ो ज़ुहूर जो ॿियो नबूअत जो ॿियो तशरीफ़ आवरीअ जो। नबी ज़ाहिर करे थिया कुरान भी ॿुधाए थो हदीस भी ॿुधाए थी मुस्तफ़ा भी ॿुधाए थो नबी जा सहाबी ऐं अहल बैत भी ॿुधाइनि था जॾहिं आसमान न हुयो ज़मीनूं न हुयूं अर्श फर्श न हुया चंड तारा न हुया जिब्रील मीकाईल न हुयो इंसान हैवान न हुया वो जॾहिं कुझु बि न हुयो तॾहिं मुहम्मद जो नूर ख़ुदा जे नूर मां पैदा थियो हुयो। हदीसूं ॿुधाया वञे ते लिखियूं कया आहिनि मौलवी अशरफ अली थानवी जेको वहाबिन जो पीर बाहे हकीमुल उम्मत भी आहे। उन हिकिड़ो किताब लिखियो आहे नशर तीब फी ज़िक्र नबील हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। उन जो पहिरियों बाब थो लिखे ही पहिरियों बाब नूरे मुहम्मदी जे बयान में आहे। ख़ुदा कॾहिं कॾहिं दुश्मननि खां वक़्तु लिखाईंदो आहे। उनमें पहिरीं हदीस थो लिखे हज़रत जाबिर मुंहिंजे मुस्तफ़ा खे अर्ज़ कयो या रसूल अल्लाह तूं कॾहिं पैदा थिए छा मां पैदा थिए। नबी फरमायो या जाबिर इन्नल्लाह ताला खलक क़ब्ल अल अशिया नूर नबी मिन नूरिही। जाबिर तुझे नबी जो नूर अल्लाह पंहिंजे नूर मां पैदा कयो। कॾहिं वलम यकुन फी ज़ालिकल वक़्त लौहुम वला क़लमुन उन वक़्त लोह ऐं कलम न हुया अर्श ऐं कुर्सी न हुया जिन ऐं इंसान न हुया जॾहिं कुझु बि न हुयो त मुहम्मद जो नूर ज़ाहिर थियो हुयो। हिकिड़ी हदीस याद लिखी अथसि ॿी हदीस लिखे थो त इमाम ज़ैनुल आबिदीन सोणे खां रिवायत थियल आहे। कंहिंखां थोरो ॾाढिया ॻाल्हायो पोइ तो फरमाए त मुंहिंजे बाप इमाम हुसैन मूंखे ॿुधायो। इमाम हुसैन तो फरमाए मूंखे मुंहिंजे बाप अली मुर्तज़ा ॿुधायो। उहो साईं तो फरमाए मूंखे मोहम्मद अरबी ॿुधायो। अली मुर्तज़ा रब मुंहिंजो नूर आदम खां 14,000 वरे अॻु में पैदा कयो हुयो। ॿुधायो नबी अवल आहे न ॾाढा ॻाल्हायो। एतिरो पल जो जॾहिं आदम अलैहिस्सलाम पैदा थियो ऐं अल्लाह साईं रूह विधुसि त पहिरीं निगाह खयईं त हुनजी पहिरीं नज़र अर्श ते पई। छा ते पोइ छा ॾिठाई साईं फरायत अला सुरात किल अर्श इस्म मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्तूबुन। मां पहिरीं नज़र कई त मुस्तफ़ा जो नालो अर्श जे परदनि ऐं कुंगरनि ते रब जे नाले सां गॾु लिखियलु हुयो। मूं अर्ज़ कयो मुंहिंजा मौला मन हाज़ा ही केरु आहे जंहिंजो नालो तोसां लिखियलु आहे। अबुल बशर त मां आहियां इंसान मूं मां पैदा थींदा। ख़ुदा फरमाए त हाज़ा वलदुक या आदम ही तुंहिंजो बचड़ो आहे आदम अलैहिस्सलाम। हिन जो नालो आसमान में अहमद ऐं ज़मीन में मुहम्मद आहे। मौला ही मुंहिंजो औलाद औलाद त पीउ माउ खां बाद पैदा थींदो आहे। ही कहिड़ी औलाद आहे जेका मूं पीउ खां बि अॻे अम्मा खां बि अॻे। ख़ुदा फरमाए आदम मूंखे कसम आहे पंहिंजे रबूबियत जो
जे ही जवान पैदा न थिया त तूं पैदा ही कोन थिया। तॾहिं हिकु शाइर फरमायो बना सारी खुदाई से मोहम्मद मुस्तफा पहले हवा थी न आदम था न ज़ाहिर था खुदा पहले। बिटाई गोड़ तो फरमाए सैयद जा सिंगार अण ॾिठा अॻे हुआ न का कुल फयकून हुई तोहीदी तवार न को सिज चंड्रो हुई ऊंदह अंधकार तेरे महबत साण निहार लयाई लतीफ चए कुझु कोन हो त मुस्तफा हुयो ॻाल्हायो हुयो या न यारो ओने महबूब जो नूर वतक़ल्लुबक फ़िस्साजिदीन पाक पुठन में पाक रहमन में पाक इंसानन में निकाह सां जेके औरतूं आयूं अल्लाह ताला मुहम्मद जो नूर उतां ई खां वठी मुंतकिल कंदो आयो। हाणे वाह जहिड़ा निभागा अथव चवनि था त नबी साईं जो बाबो ऐं अम्मा बि मुस्लमान कोन हुया। हिकिड़ो त अहिड़ो हरामी आहे जंहिं लिखियो त जनम में हल तवजह कजा मुंहिंजा अज़ीज़ भाउ खुदा पाक जो कसम आहे मुस्तफा जो बाबो जॾहिं मदीने शरीफ़ जो हरम वधायो थे वियो साईं जे कब्र मुबारक खे हरम में अंदर अची थे वियो उतां ई मुंतकिल पिया कनि जन्नतुल बकी में रात जो कढियो वियो। खुदा जो कसम आहे मुंहिंजे मुस्तफा जे बाबे जो कफन भी सलामत हुयो। अज़ीज़ भाउ महबूब जो पीउ ऐं माउ असां सभिनी मोमिननि जे अखियुनि जा ठार ऐं सरदार ॻाल्हायो आहे या न जंहिं मुंहिंजे मोहम्मद मुस्तफा खे जहिड़ी अहिड़ी माउ पैदा थी थी दुनिया में साॻिया त ॻाल्हायो। अज़ीज़ भाउ नूर हलंदे हलंदे मुंहिंजे मुस्तफा जे बाबे जे पेशानी में आयो कंहिंजे नबी साईं जो बाबो नालो छा होसि साॻिया ॻाल्हायो छा साईं तो फरमाए त मां कॾहिं मके जे बाज़ार मां अचां पियो हिकिड़ी औरत मथे माड़ी ते बिठी आहे मूंखे सॾु थी करे बी मां आयुसि माई ॿुधाए ऐं मूंसां निकाह करी त मां कुरैशियुनि जे सरदार जी थी आहियां। उठियूं बकरियूं ॾाचियूं रिढूं ही जेके दुकान आहिनि मिल्कियतूं ही त घोर आहिनि पर मुंहिंजो सिर बि तो तां घोर आहे। वाह अलाह पनाह ॾे बिला तशबीह तमसील आहे तोखे न का औरत सॾु करे त ॻाल्हायो नथा मुस्लमानो। मुझो मुस्तफा तो फरमाए त रब जो कुरान आहे पराई न्याणी औरत ॾिसी त कंध खे झुका वरी हुनखे बि हुकुम औरत खे त जॾहिं को मुस्लमान मोमिन या को बि मर्द ॾिसी त कंध झुका मां मीरपुर ख़ास में पियो हिकु दफ़ा साईं शेख साहब तकरीर कया हिकिड़े मूंखे चिठी लिखी मौली साहब पहिरां त ॿुधाए तुंहिंजे असीं बि कंध झुकायूं अखियूं बूटियूं ॾिसी कंहिंखे पोइ कराचीअ में त औरतूं ईअं आहिनि जीअं मतिलबु बकरियूं ऐं रिढूं पोइ असीं अखियूं बंदि कयूं त गाॾी चढ़ी वेंदी मथां अबा आओ न ॿी ॻाल्हि त इस्लाम जो इहो कहिड़ो फ़लसफ़ो आहे जो इस्लाम चए थो त तूं निहारी तरह बि कंध झुकाए जे औरत ॾिसे तरह बि कंध झुकाए। मां चवांसि यार क़ुरान ईअं नथो चए त अखियूं बंदि कर क़ुरान चए थो पंहिंजी नज़र झुकाए ॾिस सही वरे ॾाईंदे यार आओ न तवजह आहे बाक़ी फ़लसफ़ो इहो आहे रोड हुजे लिंक रोड छोड़ो गाड़ी हेॾां बचे रात हुजे कारी ऐं लाइटूं ॿिन्ही जूं फुल हुजनि
स्पीड भी फुल हो जाए एक्सीडेंट थी न नथा ॻाल्हायो चको था इंसान जे नज़र में न गाॾी जे लाइट खां वधीक पावर आहे सदाओ करे करे नज़र अंदर में घिड़ी पवंदी आहे पावर आहे आहे न खुदा फरमायो तू निहारी तरह भी कंध हेठ कर औरत निहारे तरह भी कंध हेठ करे गोया कि डिम फुल आहे लाइट वारो आहे डिम कंदो आहे अॻे खे ॿुधाईंदो आहे त रस्तो सोढ़ो अथई आहिस्ते ख़्याल सां न त एक्सीडेंट थी पवंदो इस्लाम भी ॿुधाए थो जेकर तेज़ नज़रूं मिलंदियूं त एक्सीडेंट थी पवंदो खुदा पनाह ॻाल्हाए पाओ न अज़ीज़ भाइरो मगर मुस्तफ़ा जो बाबू आहे कुर्बान हिन जे कदमनि तां सॼी दुनिया उन औरत खे चवे थो त न मां ईअं तोसां शादी न कंदुसि जेसि ताईं मुंहिंजो बापू मूंखे मोकल न घर आयो आहियां अबे खे ॿुधायुमि बाबू अब्दुल मुतलब तो फरमाए त पुट तुंहिंजो निकाह अमन साइण सां थी वियो जेका अमानत वारी औरत आहे रजब शरीफ जो महीनो हुयो जुमे जी रात हुई मां मुंहिंजी कुंवार बिस्तरे तां पाथारी तां अज़वाजी जिंदगी जीअं ज़ाल मुड़स कंदा आहिनि ईअं ज़ाल मुड़स वारी जिंदगी गुज़ारे बिस्तरे तां हेठि लथो आहियां पेर रखां थो मुस्तफ़ा जी अम्मा दी फरमाए मां भी पेर लाहियां थी त रब जो कसम आसमान नहीं ज़मीनुनि में ऐलान हुया किथे करो अला या खाज़नल जिनान ऐं यफ्तहल फिरदौस व युनादी मुनाद अला इन्नन नूरल मकनूनल मखज़ून कद इस्तक़र्र फी बतन उम्मिही ओ बेश्त जा दारोगा बेश्त खोल हुरूं कतारूं लगाइन गिलमान सिंगार जी बियन मलाइकन जूं कतारूं हुजन अर्श ऐं फर्श दे दुरूद ऐं सलाम हुजे सॼी दुनिया में ख़ुशियुनि जी लहर हुजे छो त अॼु राति रब जो नूर जेको मकनून ऐं मखज़ून हुयो मुहम्मद करीम मां जे पेट में पहुची वियो वयख़रुज मिनहु नबीयुल हादी इलन्नास बशीरम व नज़ीरा जेको ॿाहिरि निकिरंदो त दुनिया जे लाइ हादी ऐं महदी मोहम्मद बणिजी अम्मा फरमाए पेर रखां पई मके जी पथरेली ज़मीन जेके पत्थर कटींदा हुया खुदा जो कसम मेण वांगुरु नरम हुया मां निहारिया अजब थी खां तो पत्थर ॻाल्हाइनि था मोहम्मद जी अम्मा अजब न खा अॼु तुंहिंजे पेट में नबीअनि जो सरदार मोहम्मद आयो आहे मां घटीअ मां निकिरां त वण झुकी पवनि छा जानवर झुकी पवनि मके जा कुआ ॿूला मायूं डोड विझी ॿाहिरि कढनि था आत ॾियनि पर मां अञा खूह ते पहुचा पाणी वठी रड़ियूं करे ओ मुस्तफ़ा जी अम्मा न सां डोल खे हथ न ला मां पाणी मथे चढ़ी तुंहिंजा पेर थो चुमा जो तुंहिंजे पेट में मुंहिंजो नबी मोहम्मद आहे मुस्तफ़ा हर शइ जो नबी आहे न अब्दुल्ला साईं जो फरमाए कुछ ॾींहं गुज़रिया बाबे चयो यार निकाह त करायो मां हिकिड़ो पर तुंहिंजी ख़ुशी हुई त हुन औरत सां पर हाणे वञिजे तोसां निकाह करे त भली कर निकाह हाणे त यार ईअं न आहे न जो पुट पीउ खां पुछे ॾाढा ॻाल्हायो के अहिड़ा हलाली हूंदा न त हाणे पुट चवंदा शादी मां कंदुसि या बाबो कंदो कसम अथव रब जो सही ॻाल्हि आहे न ही बच्चा ॾिस हिनजे नक्शे कदम ते हल ही नौजवान जेके आहिनि खे इस्लामी तारीख़ पढ़ारा क़ुरान जी तालीम ॾियार अल्लाह वारनि जे मोहबत ऐं सोबत में विहार तो हिननि जे दिलि मां ख़िलाज़तूं निकिरनि ही जेको दीन मतीन इस्लाम आहे जेको फितरती दीन आहे उन ते माण्हू दाइम क़ाइम रहनि मां आयुसि सभु जे कयो मां माई ॿाहिरि निकिरी आहे
कसम आ मूंखे रब करीम जो जॾहिं ॿाहिर निकिती मां अब्दुल्ला ते नज़र पियसि मुंहुं खणी ढकियई। तवजो आहे तव्हांजो? थकिजी पिया आहियो? दुआ घुरी माई अगोड़े मूंखे मिठो पे कई रवा मिठू पेरे त बकरियूं रिढूं दुकान सिर बि ॾिजसि। हाणे वरी जल्दीअ में मुंहुं खणी फेरायो अथई, उहो त ठहियो मुंहुं ढकियो अथई खणी। मूंखे चई अब्दुल्ला मूंखे कसम आहे न काबे जे रब जो मां पुछड़ी औरत न आहियां, मां ख़राब औरत न आहियां, पर उन ॾींहुं तुंहिंजे पेशानी में मोहम्मद अरबी जो नूर पे चिमकियो। छा तव्हां नूर जा इनकारी आहियो? छा हुयो मुस्तफा जो? वो जिसके नूर से तेरी चमकती थी ये पेशानी, उसी थी मैं तालिब और उसी लय थी मैं दीवानी, मगर मेरा कई महरूम किस्मत मेरी फूटी है, सुना है वो नेमत आमिना ने तुझसे लूटी है। मां घर मोटी आयमि आदे देखे ॿुधाए मुंहिंजा अली रफ़ा मुस्तफा जी माफ़ी फरमाए त महबूब मुंहिंजे अंदरि आयो त मूंखे तकलीफ़ न थी। औरत में थींदी आहे न उठण आत तकलीफ़, मगर माफ़ी फरमाए त रब जो कसम आहे कॾहिं मूंखे आत न आयो, कॾहिं मूंखे दर्द न थियो, मुंहिंजो पेट न वधियो, मूं मां मुश्क ऐं अतर ऐं अंबीर जी ख़ुशबू ईंदी। मोहम्मद नूर हुयो न, पेट न वधियो आओ न। मुंहिंजा अज़ीज़ भाउ तव्हांजो हलंदे हलंदे पहिरीं महीने में हिकिड़ो जवान ॾिसां थी खजीअ वांगुरु डिघो ऐं साई पग पातल हथ ॿधियो बीठो आहे। छा पियो चवे? अस्सलाम अलैका या अव्वल, अस्सलाम अलैका या आखिर, अस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। मां चवां जवान केरु आहीं? कहते तो सलाम पढ़ी तो को ॾिसण में ई कोन थो अचे त रोई चयूं मुंहिंजी अम्मा आमिना, मुंहिंजो नालो आदम अलैहिस्सलाम आहे, मां सॼी दुनिया जो अबो आहियां, पर तुंहिंजे पेट में जेको मोहम्मद अरबी आयो मुंहिंजो बि सरदार आहे। अबो मां आहियां पर सरदार मुस्तफा करीम आहे। ॿिए महीने में ॿियो नबी आयो, इहे हथ ॿधी सलाम पढ़ंदा हुया। ताजो हीअ रात आई जेका रबीउल अव्वल शरीफ़ जी 12वीं रात हुई, सूमर जी रात हुई। मूंखे दर्द ज़े थियो, मां औरतुनि वटि वई आहियां, न आयूं मगर घर पहुतसि त औरतूं वेठियूं हुयूं। पुछुमि त केरु आयो? हिकु चयो त मां बीबी हवा आहियां, ॿीअ चयो बीबी मरियम आहियां, टीअ चयो आसिया आहियां, चौथी ॿुधायो हूरुनि जी सरदार आहियां, मोहम्मद मुस्तफा जे दीदार जे लाइ आहियूं। तवजो कजा, प्यालो भर में पानी पी तुम कुदरती, मिठो माखी जहिड़ो, अछो खीर जहिड़ो, तकलीफ़ लही वई। उन वक़्तु ॾिसां थी त झंग जा जानवर हिकु ॿिए खे मुबारक पिया ॾियनि। तवजो कजा, मलाइकनि जो सरदार जिब्रील हिकिड़ो झंडो मुंहिंजे घर जे मथां, ॿियो काबे जे मथां लॻायईं। हिकु रिवायत में आहे त काबे जे मथां, ॿी रिवायत आहे त मुंहिंजे घर जे मथां। हिकिड़ो मशरिक़ में सिज उभरण वारी जाइ ते, हिकिड़ो मग़रिब में। मां पुछियोमांसि त छाजे लाइ थी लॻाई? छाजे लाइ थो लॻाई? चई त जेको अॼु तुंहिंजे पेट मां अरबी निकिरंदो, ऐलान थो कयां त हिन जी बादशाही मशरिक़ खां वठी मग़रिब ताईं आहे। अदा सम्झो था? पोइ जॾहिं सुबुह पेरे फुटण जो टाइम थियो त मुंहिंजे पेट मां मुस्तफा करीम आयो। पर ख़रज मिन्नी नूर, मुंहिंजे पेट खां नूर निकितो। ॻाल्हायो छा? मां थी चए त मुंहिंजे पेट खां पुट न, धीअ न,
नूर निकतो आयो एड़ो हरज मिनी नूर अदात लहू मिन कुसूर शाम एड़ो नूर बाहर निकतो जो मुझी झूपड़ी रोशन कागो रोशन शहर मक्के जो रोशन पर शाम जूं माड़ियूं 1000 मीलन ते परे हुयूं उहे भी मोहम्मद जे नूर सां मां ॾिठियूं तवजह कजा जॾहिं मुस्तफ़ा बाहर आया त मां उहा जी पुफी थी फरमाए त मां घर में आयसि केर पुफी सफिया नालो होसि चए थी त 6 ॻाल्हियूं नबी साईं में अहिड़ियूं ॾिठियूं जे दुनिया में क़यामत ताईं कंहिं बि ॿार में पैदा न थींदियूं घणियूं पहिरीं कड़ी मूंखे ख़्यालु आयो त नाड़ो ॿार खे हूंदो आहे उन सां ज़िंदा रहंदो आहे इन नाड़े खे कटियां वधियसि त आवाज़ आयो ग़ैब खां सफ़िया तकलीफ़ न कर मोहम्मद खे नाड़े जो निशानी कोन्हे रात ताईं डॉक्टर वेठा आहियो पढ़ियल लिखियल को नाड़े खां सवाइ ॿार ज़िंदा रही सघे थो माउ जे पेट में उन सां हुनखे खुराक मिलंदी आहे रत मिलंदी आहे ऑक्सीजन मिलंदी आहे कुदरत हुनजे ज़िंदा रहण जी इहो हिकिड़ो ज़रियो ठाहियो आहे मां हैरान त नालो ई कोन्हे को आवाज़ आयो सफ़िया मोहम्मद अम्मा जो बि मोहताज कोन्हे सॼी काइनात मोहम्मद जी मोहताज आहे अम्मा ॿुधायो आओ या न नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछो हुयो या रसूल अल्लाह तव्हांखे नाड़ो न हुयो पाण फरमायो त रब जो कसम आहे मूंखे नाड़े जो निशानी कोन साईं तूं त मां जे पेट में हुए तोखे कीअं ख़बर पई त नाड़ो मुंहिंजो जेको आहे सो जुड़ियल न आहे मिलियल न आहे पाण फरमायो त हिकु नाड़े जी ॻाल्हि आहे पर मां मां जे पेट में हुअसि कलम लिखंदो हो लौह महफूज़ जे मथां उनजो आवाज़ बि मां मोहम्मद मां जे पेट में ॿुधंदो हो ही त मुस्तफ़ा आहे पर सिंध में हिकिड़ो वली आहे हज़रत साईं मखदूम अब्दुर रहीम गिरोड़ी रहमतुल्लाह ताला अलैह ॿुधो त ॾाढा ॻाल्हायो वॾो कामिल वक़्त जो गुज़रियो आहे हिकु ॾींहुं माउ खे अर्ज़ु कयईं माउ खे ॻाल्हायो कंहिंखे अम्मा मूंखे मोकल ॾे त मां काफ़रनि सां जिहाद कयां सिर कटिजी वञेनि त क़यामत जे ॾींहुं मुस्तफ़ा जी उम्मत में शहीदनि मां थी वठां साईं ॾींदा आहियो क़ुर्बानी दीन जे लाइ पुट मां माउ आहियां तोखे मोकल कान्हे वरी ॿियो दफ़ो मां तंग थी पई पर मैं त अब्दुर रहीम जे अॼु खां पोइ मोकिलाईंदे त मां पंहिंजी थञ न बख़्शींदीमांइ तवजह आहे वॾो आलिम बि हो वली बि हुयो रूहानियत जो साहिब बि हुयो नक्शबंदी तरीक़े जो हुयो सुल्तानुल औलिया जो मुरीद ऐं ख़लीफ़ो हुयो जॾहिं मां ईअं चयसि त तवजह सां ॿुधजा माउ खे चई मुंहिंजी अम्मा मां अब्दुर रहीम जो तुंहिंजो थोरो थञ जो लाहे छॾियो आहे मां कावड़ी तूं मुंहिंजे हिकु राति जो थोरो न लाहे सघंदे सियारो सर्दियूं गर्मियूं पेशाब कई नंढड़ो रुने सॼी राति मां तोखे ओजागा अखियुनि खे ॾेई न पायो तूं चयो मां थोरो लाहे छॾियो थञ जो अम्मा मूंखे कसम आहे रब जो मां तुंहिंजो थोरो लाहे छॾियो आहे पुट कीअं तवजह कजा अम्मा तोखे यादि आहे जॾहिं नंढड़ी हुए मुंहिंजे नाने जे घर में हुए तॾहिं तूं झंग में बकरियूं चारण वेंदी हुए पुट आओ समय ते ॻाल्हि का माण्हू ॿुधाई हुजेसि अम्मा ॿुध हिकु ॾींहुं गर्मी हुई झोला हुया लुख ते लॻी वारी ते उॾामी उन ॾींहुं तूं मुंहिंजी अम्मा बकरियूं चालंदे बकरी काके ॾे आ वराईंदे खली जो पाणी बि ख़तम थी वियो उन लॻे एतिरो त बेताब थी पंहिंजो तड़पंदे किरी पिए ज़मीन जे मथां
उठाओ पर हुजन तू मां सां गॾु रहियो न वक़्तु मां त कंहिंखे इहा ॻाल्हि न ॿुधाई आहे मां अञा अॻिते ॿुध पुट ॿुधा मुंहिंजी अम्मा जॾहिं तूं ज़मीन ते किरी पई आहे हिकिड़ो जोहन आयो साओ चुको पातल हुयुसि दिस्तार बि ॿधल हुयसि प्यालो पाणी जो खणी आयो तुंहिंजे मथां पाणी बि छटकारियई प्यारियई तूं उथी तंदुरुस्त ताज़ी तवानी थी वए पुट हाओ सची ॻाल्हि आहे पर इहो केरु हुयो पाण फरमायो त मां आयो ॿियो कोन हुयो तुंहिंजो पुट अब्दुल रहीम हुयो वलीअनि खे एॾी ताक़त आहे त मोहम्मद मुस्तफा जो त शानी निरालो आहे न तव्हां छा ॻाल्हायो आओ या न मुंहिंजा अज़ीज़ भाउ हीअ माउ आहे पुट हाणे तोखे मोकल आहे जे तूं जिहाद करी त भली भली कर अज़ीज़ भाउ हीअ त मुंहिंजो मुस्तफा करीम आहे अम्मा साईं जी फरमाए सफ़िया त मूं ॾिठो त मुंहिंजे मुस्तफा खे नाड़े जो निशान न हुयो थोरो वरी ख़्याल आयो त ॿार ॼमंदो आहे त गंद सां भरियल हूंदो आहे अदा न मां वधी आहियां पाणी खणी अचाइण खे गुस्ल ॾियारिया ग़ैब खां आवाज़ आयो सफ़िया तकलीफ़ न कर मुंहिंजो मोहम्मद अॻे ई वेझारियल आहे मां मां जे पेट में गुस्ल खाना साबुण हुयो अतर बीर हुया पर मोहम्मद नूर हुयो नूर खे पली थी लॻंदी कान्हे तवजह कजा वरी निहारियुमि नबी साईं जो खुतनू बि थियल हुयो खुतनू सम्झो नबी साईं जे अखियुनि में सुरू मुबारक पातल हो मांग बि निकितल ही नबी साईं खे उन्हीअ खां पोइ मां सफ़िया थी फरमाए मुंहिंजे मुस्तफा जे ॿिन्ही कुलनि जे विच में मुहर लॻल हुई उन ते लिखियल हो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह अम्मा सफ़िया जी हिकिड़ी छहीं ॻाल्हि बयान करे ॿुधजा ऐं पंहिंजे नबी तां क़ुर्बान थी वञजा कीअं अम्मा जी फरमाए त मां अॻिते वधी आहियां मुस्तफा जा हथ ज़मीन ते हुया गोॾा फुटल हुया पेशानी मोहम्मद जी ज़मीन ते हुई नबी साईं जो सिर सजदे में हुयो बेवड़ा तुंहिंजो नबी अञा मां जे झोलीअ में न आयो गहवारे में न आयो खीर न पीताई अॻे ई पुण रब खे सजदा कई तूं अहिड़ो बेवड़ो आई जो सजदो ई नथो करी सजदे में मुस्तफा मां वेझो थियसि चप नबी जा चुरिया ते नबी दुआ पिया घुरन अल्लाहुम्मा फ़िर ले उम्मती मोला मुझे गुनहगार उम्मत जी पार थई आओ न इमाम रब्बानी मुजद्दिद मुनव्विर अल-सानी हजरत शेख अहमद मुजद्दिदी सरहंदी रज़ी अल्लाह तआला ने तो फरमाए नबी साईं दुआ पे घुरी रब पे फरमायो वहब ले उम्मत का अला हिम्मत का या मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझा महबूब मां तुझे हिम्मत के सलाम थो करया तुझा खीर न पीतो झोली में न आए पींघे में न आए अगे ही उम्मत के याद कयो थई मां रब तुझे उम्मत के तुझे हवाले कयो तू जे चांदे माई तुझे उम्मत जे लाए अजीज भा वो महू जरे दुनिया में आयो त अम्मा थी फरमाए त रब करीम पुछो तो मुझे मुस्तफा के केर न पाई जानवर जंग जा पखी पखण दरियान जा जीवड़ा जरा ओ जबलन पहाड़न में जेके शयूं रहियूं थे उन्हनि सभिनी पुकारियो मुंहिंजा मौला जे मोहम्मद असांखे बि दसी हाज़िर आहे मगर अल्लाह फरमायो न ऐलान थो कराया सैद कबीले जूं औरतूं जंहिंखे मुस्तफा मिलियो तंहिंखे ॿई जहान मिली विया केर आयो ताईं सैद कबीले मां औरतूं आयूं अम्मा हलीमा भी उन्हनि सां गॾु आई फरमाए थी त मां बीमार ॾुकर जे करे मुंहिंजो खीर सुकी वियो राति जो मुंहिंजो बचड़ो जेको ॼावल उहो एतिरो रोअंदो हो जो असां ज़ाल मुड़ुस ऐं घर जा भाती सुम्ही न सघंदा हुआसीं त वजह आहे एतिरो मूंखे तकलीफ़ ॾींदो हो ॿार
पर तॾहिं बि हिकिड़ी मडली गदह दाची जंहिंजे थणनि में खीर न हो काहे निकितासीं जॾहिं हलंदे हलंदे आयासीं अॻिते त औरतूं खां अॻे निकिरी आयूं ॿार कीडे खणी वयूं मां जॾहिं आयसि त मूं ते ताना कयूं रस्ते में त ॿार खणी आयासीं हाणे तुंहिंजे लाइ का शइ कान्हे मगर अम्मा जी फरमाए त रब जो कसम आहे मां काबे में दुआ घुरी त मौला इहो ॿार मूंखे ॾियारजा मां आई आहियां त नबी साईं जो ॾाढो दर ते बीठो मूंखे जी त हली मां हलिया त अहिड़ो बचिड़ो थो जंहिंजो दुनिया आख़िरत ठही वई अथ यतीम अॼा ॻाल्हायो छा यतीम सम्झी मां चयो मां तायसी ने लाज को सड़बो ॿार मिले त कुझु पैसड़ा मिलनि मां पाण बि पंहिंजा बच्चा बि तातिया हाणे हे जो यतीम मिलंदो त मूंखे छा मिलंदो मगर चयमि त ख़ाली मोटी वञा घर आयो महबूब हुलवान जे कपिड़े में विझियल हुया जॾहिं साईं खे खयुमि चादर मुबारक लाहे सीने ते हथ रखियुमि निंड्रा खरोम जो मोहम्मद अरबी मूंॾे निहारियई रब जो कसम आहे हिक नज़र सां मुंहिंजी छाती खीर जी नहर बणिजी वई सॼे पासे नबी खे खीर प्यारी कहिड़े पासे वरी खॾे फेरायुमि नबी से मुंहुं मोड़े मां चयो छो आयो ग़ैब खां आवाज़ हलीमा ही आदिल मोहम्मद आहे ओ जेको तुंहिंजो बचड़ो अॻे तड़पंदो आहे रोंदो आहे निक न करण ॾींदो अथई उन जो हक़ आहे उनखे बि मोहम्मद जे सदके में ड्रव कराए हारिस यतीम मिलियो आहे हाणे तुंहिंजी मर्ज़ी पाण फरमाई ते आहे यतीम पर हेॾे निहार जेका दाची टुगरी हुई उन ॿार खे ॾिठो आहे त उनजे थणनि मां खीर वहे टुगरियूं दाचूं हुयूं दाई हलीमा जूं सफ़ा जॾहिं ॾिठाऊं मुस्तफ़ा खे थेमड़ियूं 10 दफ़ा मां नबी साईं खे गदह ते सुवार कयो तव्हां गदह 3 दफ़ा सजदे में किरी पई हाणे गदह जंहिंखे मुस्तफ़ा मिलियो सुवारी ना सजदा थी करे तोखे मुस्तफ़ा मिलियो तूं सजदो नथो करे जॾहिं हली त मदाद ख़तम कमज़ोरी ख़तम ईअं निकिरी वई जो जेके औरतूं 3 ॾींहं अॻे निकिरी वयूं हुयूं उन्हनि जूं सुवारियूं पोइते हुयूं मोहम्मद जी सुवारी अॻिते हुई औरतूं खां पुछनि त हली मां गदह मटाई अथई अॻे त हलण में हलाक हाणे असांखे बि छॾियो थी वञी मां जवाब नथी ॾियां तो गदह थी ॻाल्हाए ओ बनी साद जूं औरतूं या निसाए बनी साद इन कुन लफी गफलतिन हल तदरीन मन अला ज़हरी नथियूं सुञाणो मां साॻी आहियां पर मुंहिंजो सुवार अॼु मोहम्मद अरबी आहे अॼु काइनात जी का बि सुवारी मूंसां न पुॼंदी अज़ीज़ भाउ मुस्तफ़ा जो वॾो शान आहे जंहिं गदह ते चढ़ंदा आहिनि उहो यफूर जॾहिं पेशाब कंदो साहब फरमाईंदा त रब जो कसम आहे हुन मां मुश्क जी ख़ुशबू ईंदी हुई मुश्क जी अम्मा हलीमा जी फरमाए जॾहिं हिन मां घर पहुतसि त मुंहिंजी बीमार हिकु बकरी हुई ॿियूं धण में निकिरी वयूं हुयूं पर ख़ुदा जो कसम आहे उन बकरीअ खे मुंहुं ॾुधो सॼे परूं साध कबीले ॾुधो त खीर न खुटे अदा मां तव्हां लाइ हिकिड़ी ॻाल्हि थो पुछां नबी साईं जॾहिं हिजरत कई हुई त रस्ते में बीबी उम्मे महबत जो खीमो आयो खिम तंबू अबू बकर सिद्दीक़ अर्ज़ कई या रसूल अल्लाह मूंखे बुख लॻी आहे मूंखे कुझु खारा पाण हुन खेमे ते आया ओ माई उम्मे महबत का शइ अथई न खणी आ ॾिसी चईंदे जवान एॾो तूं सुहिणो आई जो दिलि चवे थी त बच्चा ॿार तोखां घोर करे लाचार मूं वटि बकरियूं न आहिनि धण निकिरी वियो आहे मुसाफ़िर ईंदा वेंदा आहिनि खीर ख़तम थी चुको आहे बाक़ी हिकिड़ी बकरी आहे जेका फंडी आहे बादशाह फंडी सम्झो था छाखे चइबो आहे न को ढुकी न को स्वाद माना बेकार कुझु बि कोन रहे बीमार बि आहे हली बि नथी सघे नबी ने फरमाया त अबू बकर चईसि
या बीमार का है याद इनमा भी मां मोहम्मद खीर दे इंदी भाई मिशका शरीफ जे विदा नबी ने पुठिए ते हथ घुमायस एडो त खीर रतो स्थान में जो जदा ते बिठी भी न पई सके तमाम सजे मुल्क जा वहाबी में कर धंती ए बकरी जे मथा हाथ घुमाए त खीर दीदी ता ध्यान करा ठरण मारे खीर कान दीदी बाकी मां समझाओ पोया गई झट की गाल आए भाई खीर का आओ ने भाई कमाल मुझे मुस्तफा जो खुदा की कसम मबती जय में मबद मां खीर दो थाम घर जा फुटी कबीले जा थाम फुटिया मगर कसम मार बजो जेका बकरी मोहम्मद हथ घुमायो खीर अमीर उमर के जमाने में डुकर पियो तॾहिं बि इहा बकरी ज़िंदा हुई जॾहिं हुनखे हथ लाईंदा त एतिरो खीर ॾींदी जंहिंजो हिसाब ई कोन हूंदो पोइ मुस्तफा न जंहिं घर में पहुचे त हलीमा जो सॼो घर नूर थी वियो हूंदो या न मुंहिंजा अज़ीज़ भाउ उन मुस्तफा जी विलादत थई उन मुस्तफा जो उर्स मुबारक थई उन मुस्तफा जे रस्ते ते दाढ़ी मुबारक रखड़ा दाढ़ी मुझे मुस्तफा जी सुन्नत थई नबी ने फरमाए त क़यामत जे ॾींहुं पुल सरात तां दाढ़ी वारो ईअं लंघंदो जीअं विच चिमकाट थींदी आहे नबी फरमाए जंहिंखे दाढ़ी मुबारक हूंदी क़यामत जे ॾींहुं खे लिबास ऐं सूरत मां मोहम्मद वारो नबी ने फरमाए थो त अहिड़ा मुंहिंजा उम्मती उथंदा जो नदी उन्हनि सां रीस कंदा ऐं रश्क कंदा मुंहिंजा अज़ीज़ भाउ उन महबूब जे रस्ते ते हल क़ुरान करीम ते हल ही मीलाद शरीफ़ मला ऐं नियत इहा कर त मीलाद में मोहम्मद मुस्तफा अचे ताज़ा ॻाल्हि आओ या न ऐं जे महबूब अचे त पोइ दामन फैला झोली झल अल्लाह जो कसम आहे मुंहिंजो त अक़ीदो आहे मीलाद में जेकी बि घुरंदे सो रब ॾेई छॾे अल्लाह ताला तव्हांजी मुंहिंजी हाज़िरी क़बूल फरमाए अल्लाह ताला असांखे मीलाद शरीफ़ जे मल्हाइण जी तौफ़ीक़ नसीब अल्लाह असांखे बद अक़ीदनि खां बचाए अल्लाह ताला असांखे नेक ऐं सालेह करे सालेहनि सां सोबत रखो असांखे वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन